प्रभु यीशु मसीह के अद्भुत और सामर्थ्य नाम में सबके के जय मसीह की। मैं पास्टर रोशन खालको सिलीगुड़ी से। आशा करो ना सबके अच्छा है। एक बार फिर से सबके के मैं प्रभु यीशु मसीह के जीवित उपस्थिति में मैं स्वागत करो ना। जितना कोई भी मोर संगे ऑनलाइन इस संगति में जुड़ा रहा, परमेश्वर सबके के तुनी के परिवार, तोहर मंडली के, तुनी के आत्मिक जीवन के बहुतायत से आशीष करो। प्रभु के वचन कहेला भजन संहिता 16:11 में कि परमेश्वर के निकट उकर उपस्थिति में आनंद के भरपूरी है। आज प्रभु की उपस्थिति में ना केवल आनंद की भरपूरी है, परंतु आज छुटकारा है, चंगाई है, जीवन है, शांति है, अनंत जीवन है। मोर प्रियो, जे कोई भी प्रभु के उपस्थिति में आवे ना, ओकर जीवन जैसन रहल उसे नहीं रहल, ओकर जीवन आज बदल जाए। मोर प्रियो, ओकर उपस्थिति में कोई भी प्रकार का श्राप नहीं रह सकेला। यीशु के नाम से श्राप मिट जाएला। यीशु के उपस्थिति में कोई भी प्रकार का बंधन नहीं रह सकेला। कोई भी बंधन क्यों ना सही, चाहे आज अंधकार का बंधन या शैतान का बंधन या दुष्ट का बंधन क्यों ना हो, या बीमारी का बंधन क्यों ना हो, यीशु के नाम से वो टूट जाएला। मोर प्रियो, आज ओकर उपस्थिति में कोई भी बीमारी नहीं आवे सकी। यहाँ तक कि कोरोना बीमारी भी ओकर उपस्थिति में नहीं आवे सकेला। मोर प्रियो, जब इस समय में हानि कोरोना से आज डरा थे, लेकिन प्रभु के उपस्थिति में जब आविला मोर प्रियो, आज वहाँ कोरोना बीमारी भी नहीं आवे सकी। कारण कि प्रभु का वचन कहेला भजन संहिता 91:3 में कि जे आज परमेश्वर कर उपस्थिति में रहेला, आज वहाँ महामारी नहीं आवे सकी। मोर प्रियो, आज हमें जे परमेश्वर के सेवा करीला, जेकर महिमा करीला, जेकर पीछे चलीला, आज जो कोई मामूली परमेश्वर ना लगे, वो महान परमेश्वर है के, वो बड़े परमेश्वर है के, वो अद्भुत परमेश्वर है के, वो सामर्थ्य परमेश्वर है के। आज उकर जैसन कोई भी नखेन। वो असंभव को संभव करे सकेला, नामुमकिन के मुमकिन करे सकेला। वो राजाओं का राजा है के, वो प्रभुओं का प्रभु है के। वह परमेश्वर है के जो लाल समुद्र के भी दुई भाग कर दिलक और इजरायली मन के उस समुद्र के बीच में से आज निकलाई के लेके गेलक। हमने वह परमेश्वर के महिमा करेला जे परमेश्वर आज दानियल के शेर के मान में से आज बचालक, उस शेर भी उके कोनो हानि नहीं करे सकलक। हमने वह परमेश्वर के पीछे चलत ही जे परमेश्वर आज दाऊद के ओकर जीवन काल में कभी भी हारेक नहीं दिलक। मोर प्रियो, हमने वह परमेश्वर का आराधना करेला, उकरे वचन के हमने सुनो थी जे परमेश्वर आज अब्राहम के एगो महान बुलाहट में बुलालक, मूसा के एगो बड़े बुलाहट में बुलालक। आज एलिया के जीवन में, एलिसा के जीवन में आज अद्भुत और सामर्थ्य काम के करलक। मूसा के जीवन में अपन चमत्कार काम के प्रकट करलक और कहलक कि आज मैं के है को साबित करलक कि वो कैसन परमेश्वर है के। और वह परमेश्वर इस समय में रोरे मन के सब कही के उस बड़े बुलाहट में मोर प्रियो आज बुला थे और परमेश्वर तोहने के जीवन में वो अद्भुत और सामर्थ्य काम के करे चाहेला। मोर प्रियो, मैं इस समय में तोहनी मन के परमेश्वर के वचन से उत्साहित करे चाहूना और वो वचन है यशाया 43 कर 1 और 2, यशाया 43 कर 1 और 2 वचन के हानि मने पढ़ो और एक दूसरे के हानि मने उत्साहित और दिलासा दो। वो इस प्रकार से लिखल है, परमेश्वर ही एकमात्र छुड़ाने वाला हे इज़राइल तेरा रचने वाला और हे याकूब तेरा सृजनहार, यहोवा अब यूं कहता है, मत डर, क्योंकि मैंने तुझे छुड़ा लिया है, मैंने तुझे नाम लेकर बुलाया, तू मेरा ही है। जब तू जल में होकर जाए, मैं तेरे संग संग रहूंगा, और जब तू नदियों में होकर चले, तब ये तुझे ना डुबा सकेगी। जब तू आग में चले, तुझे आँच ना लगेगी और इसकी लौ तुझे ना जला सकेगी। आज परमेश्वर ही एकमात्र हमने कर छुड़ाए कोला, हमने कर बचाए कोला, हमने कर रक्षा करे कोला परमेश्वर है के। आज ई दिन अगर हमने अपन नज़र के संसार बटे लगाप तो पूरा भारत के परिस्थिति, पूरा दुनिया कर परिस्थिति आज उतना अच्छा ना है। सबके आज कोरोना कर वजह से डराई जाहन। विश्वासी अविश्वासी सबकर मन में एगो चिंता है, एगो डर है कि कहीं आज मुझे कोरोना ना हो जाओ या मोर परिवार वाला के कोरोना ना हो जाओ कह के। और सबके जब बाहर निकलन या घर में रहन, मास्क के लगाए के रहना। उमन कई बार अपन हाथ के सैनिटाइजर से उमने धोवे ना, उमन घर के भीतरे आज लुक के छिप के उमन आहन कोरोना कर डर से मोर प्रियो। लेकिन प्रभु का वचन कहल कि आज परमेश्वर ही एकमात्र छुड़ाए को और बचाए को है के। अगर परमेश्वर ही हमने के नहीं बचे, नहीं छोड़े या रक्षा नहीं करी, तो हमने अगर सैनिटाइजर भी लगा कितना बार दिन में या कितना बार हाथ के धोआब या मास्क भी लगाब या घर भीतर रहो, तब भी हमने के कोरोना होवे सकेला। मोर प्रियो, मैं बताए चाहूँ कि प्रभु अगर तोहनी के रक्षा के तो तोहनी के आज डराए ना खे, कल वही हमने के बचाए को है के। लेकिन मैं ये भी नहीं कहत हो कि हमने के आज मास्क लगाए ना खे, हमने के हाथ मन के धोआए ना खे या हमने के अपने आप के सुरक्षित राखे ना खे। ये सरकार का नियम है कि। हमने के इके आजमान एक बहुत ही जरूरी है मेरे प्रियो। लेकिन मैं बताए चाहूँ, वो परमेश्वर का वचन इस प्रकार से हमने के कहे अगर भजन संहिता में 1 और 2 में देखो, भजन संहिता 127 कर 1 और 2 में वह किस प्रकार से कही है वचन, यदि परमेश्वर ही रक्षा नहीं करी तो रक्षा करे वाला कर भी सब कुछ व्यर्थ है के प्रभु का वचन हुआ इस प्रकार से कही है। हमने कितने भी प्रकार कर प्रोटेक्शन या सुरक्षा के लोग, परमेश्वर ही रौरे मन के रक्षा नहीं करे, सुरक्षा नहीं करी तो हमने के रक्षा नहीं हो सकी। तो अब हमने इस समय अपन परिवार के, अपन जीवन के, अपन परिवार का हर एक व्यक्ति के आज परमेश्वर के हाथ में हमने मने समर्पण करब। उनकर उपस्थिति में उमन के हानि मने लेके आओ। आज प्रभु का वचन कहते, ना डरावा, काले कि मैं तोहनी कर छुड़ाए वाला को, मैं तोहनी के छोड़ाए ले हो, मैं तोहनी के नाम लेके बोला हो, तोहनी मने मोर ही है का। आज हमने कोनो चीज़ के जब बनैल, हमने कर अपन रहल, जेकर में हमार मेहनत लाग रहल, समय लाग रहल, हमार शक्ति लाग रहल, हने बहुत ही ओके रक्षा करीला, सुरक्षा देवीला और के हम मने बचाई के हम मन राखीला। उसी प्रकार हमनी के बनाए कोला, रौरे मन के बनाए कोला, मोके बनाए कोला, तोहनी के बनाए कोला, हमने सबके के बनाए कोला हमार परमेश्वर है के। और उठो हमनी के बनाए तो हमनी के प्यार करेला, उठो हमनी के बचाई के राखेल और हमनी के उठो सुरक्षा भी देवेल मोर प्रियो। वहिले उठो वचन में का कहेला कि जे आइज मोर छुआ पुता मन के आइज छुएला या उमन कर बुरा चाहेला, उठो आइज मोर आँख कर पुतली के छुएला। आज परमेश्वर अपन छुआ मन के अपन आँख कर पुतली कही है। जे आइज मोर छुआ मन के छुएला, वो मोर आँख कर पुतली के छुएला। ओकर मतलब का है कि परमेश्वर हमने कर दुख या हमार चिंता या हमार समस्या को देखे के नहीं सकेला मोर प्रियो। काले कि परमेश्वर हमने के बना है, हमार सृजनकार है के, हमार रचयिता है के, वो हमने के कभी भी समस्या में पड़े के नहीं देवी। अगर समस्या में भी रहो तो परमेश्वर हमने के वो समस्या से निकलाए कर वो सामर्थ और शक्ति राखेला मोर प्रियो। वो वचन में का कहल, अगर तूने नदी में भी होई के जाबा तो मैं तोनी कर संग संग रहबू, नदी तोनी के डुबाई नहीं सकी। अगर तोनी मने आग में होई के भी चलबा, आग के लौ तोनी मन के जलाई नहीं सकी, उकर आँच तोही मन के नहीं लागी मोर प्रियो। आज हमनी मन कर जीवन रूपी नैया, जीवन रूपी डोंगा आज इस पाप रूपी नदी में, इस संसार में जब चले के लागे, कई बार हमार जीवन में आज आंधी तूफान आवेला, समस्या आवेल, तकलीफ आवेल, कष्ट के मन सामना करेल, संघर्ष से होके गुजरेला, चुनौती से होके गुजरेला। लेकिन परमेश्वर का कहते है कि आज तोहनी कर अगर उस संग में रही तो तोहनी के नदी भी डुबाई नहीं सकी, कोई समस्या तोहनी के नदी में डुबाई नहीं सकी मोर प्रियो। आग में होके चलबा, आग के लौ भी तोहनी के जलाई नहीं सकी मोर प्रियो। आज जब आग कर बात आवत है वचन में, मुके याद आवत है परमेश्वर के महान दास शद्रक, मेशक, अबेदनगो के बारे में, जेमन के राजा नबूकदनेस्सर आग कर भट्टी में डाल दे रहे। लेकिन जब वो राजा मन के देखेला तो आग कर भट्टी में तीन जन रखें, चार जना हैं, वो चौथा नंबर वाला व्यक्ति के रहे? यीशु मसीह रहे, परमेश्वर रहे, जे उमन के आग कर भट्टी से बचालक और आग भी उमन के जलाए नहीं सकेला मोर प्रियो। मैं बताए चाहूँ, आज जिस प्रकार के परिस्थिति जो है, कोरोना का परिस्थिति, ये आग से कम न है मोर प्रियो। आज हमें आज दिन के मोरे देखो थी, अगर हम टीवी खोलब, न्यूज खोलब तो कोरोना कर ही बड़े बड़े न्यूज आवत है। सबके डराई जाहन, कहीं हानि मन में तो कोरोना नहीं हुई जाब, हमन में तो कहीं नहीं मर जाब। इस प्रकार से आदमी के मन में एक प्रकार कर डर आई जाए मोर प्रियो। या कई विश्वासी परिवार आज कई प्रकार कर मुश्किलों से के गुजरत है। बेरोजगारी, आज काम मन बंद हो जाते, कई जगह आज आदमी मने समस्या से के गुजरे कराएगन, तकलीफ में आहन, दर्द में आहन, पीड़ा में आहन, समस्या में आहन, बेरोजगारी में आहन, कष्ट में आहन, परेशानी में आहन, चिंता में आहन। लेकिन प्रभु के वचन कहेला तो आग में भी होई के क्यों ना चलबे, मैं तोर संग संग में रहबू, मैं तोर साथ साथ में चलबू। आज प्रभु के वचन हाइन मन के कहा थे हमारे प्रियो। आज इस प्रकार कर आग हमारे जीवन में आज होवे सकेला, लेकिन उस समस्या रूपी आग में भी चलो पानी में हमने के कोनो भी नहीं है मोर प्रियो। मैं तो के उत्साहित करे चाहूँ, इस समय में निराश ना होबा, उदास ना होबा, चिंता ना करबा, काले कि हमने के परमेश्वर आज हमने मन कर साथ में है मोर प्रियो। मैं कहे चाहूँ तूने मन के, तूने जहाँ भी रहा, अगर परमेश्वर के वचन के सुने के लायक है तो चिंता करे के जरूरत न है। तो मने उ मन के उत्साह करा जे मन आज डराई जाहन, जे मन दुखी हन, निराश हन, उ मन के तोनी मने आज उत्साहित करा वचन के द्वारा, फोन करे के द्वारा मोर प्रियो, ताकि उमन भी आनंदित रहबन, काले कि आज परमेश्वर हमर संग संग में है। मैं आशा करो ना कि तोनी मने आज आशीषित होला परमेश्वर के वचन के सुन के। मैं तोनी मन के लागिन, सब कर लागिन इस समय मैं प्रार्थना करे के चाहो ना। सब कई अगर मोर वचन के, जे परमेश्वर के वचन जे मोर अंदर में, जे कि मैं रोरे उनके बीच में बांट लो सुना था, तो मैं सब कर लागिन मैं दुआ करे के चाहो ना। और हमने अपन आँख के बंद करो। पिता परमेश्वर, मैं दुआ प्रार्थना करो ना कि तोय आज हमारे बीच में आहिस, तोर उपस्थिति हमारे बीच में है। जितना भी तोर वचन के सुनत हैं, मैं तोर उपस्थिति में परमेश्वर वो सब कही के मैं लेके आओ ना। मैं चाहूँ पिता, इसी घड़ी, इसी समय जितना कोई भी तोर वचन के सुने के लायक, प्रभु, स्वर्ग से अपन सामर्थ्य हाथ के बढ़ाए के तुम उनके छुई ले। प्रभु, तोर स्वर्गीय शांति, स्वर्गीय आनंद के मैं उनके जीवन में मैं बोलो ना। पिता, ये किसी प्रकार का चिंता, निराशा, बीमारी में है तो प्रभु, उनके जीवन में मैं छुटकारा के बोलो ना। तोर वचन कहेला, आइज की आइज तोर वचन में आज चंगाई है, तोर वचन में आज सामर्थ है, तोर वचन में छुटकारा है, तोर वचन में शांति है, तोर वचन में क्षमा है। प्रभु, मैं इसी वचन को उनकर जीवन में रिलीज करो ना, मैं घोषणा करो ना। अगर कोई भाई या बहन आज कोरोना में भी आहन प्रभु, अगर कोरोना पॉजिटिव भी आहन प्रभु, मैं प्रार्थना करूँ मन कर लागिन तो छुले प्रभु, मन के चंगा कर। इसी घड़ी तोर हीलिंग के पिता उनके जीवन में घोषणा करो ताकि मन चंगाई हुई जाओ और चंगाई पाके प्रभु, मन तोर महिमा करो, तोर लागिन गवाही बन सको। अगर कोई किसी प्रकार के कमी घटी में भी आहन प्रभु, स्वर्ग भंडार खोल के तो उनके आशीष दे दे। पिता, मांगो ना विनती यीशु कर नाम से, आमीन।